वायरस के चलत लगे लॉकडाउन म शहर होय या गांव, आम लोगन मन ल घर परिवार चलाय बर पइसा के जरूरत हे। उहें, वनांचल क्षेत्र के लोगन मन बर तेंदूपत्ता एक आय के स्रोत के रूप म आघू आय हे। खुड़िया वन परिक्षेत्र के जंगल म बसे आदिवासी लोगन मन बर तेंदूपत्ता ह कोनो खजाना ले कम नइ हे। जंगल म बसे आदिवासी लोगन मन बिहनिया ले तेंदूपत्ता तोड़े बर घर ले जंगल जाथे अउ तेंदूपत्ता तोड़ के वापिस घर आके ओला बेच के अपन अउ अपन परिवार के पेट भरथे। लॉकडाउन के बेरा प्रकृति के ए देन ह हरा सोना साबित होवत हे। आज हमन दिखात हन कि जो हमर वनांचल म, खुड़िया वन परिक्षेत्र म जो हमर आदिवासी भाई मन रहिथे, ओमन ह अभी के डेट म तेंदूपत्ता तोड़त हें अउ तेंदूपत्ता तोड़ के अपन जिंदगी ल चलात हें। जो पूरा अपन शहर म जो अउ पूरा वन परिक्षेत्र म भी जो लॉकडाउन के पालन हे, वो तो चलत हे, लेकिन अपन जिंदगी चलाए बर हमर आदिवासी भाई मन तेंदूपत्ता तोड़ के, महुआ बीन के अपन जिंदगी बिताथे। वहीं आप मन ला आज देखात हन कि हमर वन परिक्षेत्र खुड़िया के ग्राम पंचायत जमनाही के हमर भाई मन अउ नोनी मन तेंदूपत्ता तोड़त हें। आवा, आज उनकर से हमन बात करबो अउ जाने के कोशिश करबो कि तेंदूपत्ता तोड़े से उमन ला कतेक आय मिल जथे। का नाम है आपके? तेजेश्वर। सुबह 5 बजे तक, 1 बजे तक। वही 300 आसपास, 400 सैकड़ा। गिनती करे ल पड़थे। 12 दूनी 24, उसके बाद 50 दोनों पर अल्टी पल्टी करके बांधे बर पड़थे। उसके बाद सुखवाए बर पड़थे। कतेक दिन सुखवाथे? वही 15 दिन तक आसपास नहीं पड़े। और पानी गिरे, उसके बाद दोबारा फिर सुखाए बर पड़थे। अभी नहीं बांटे हैं।